काया बड़ी दुख पाई, भजन बिना काया बड़ी दुख पाई, भजन बिना। मैं तो ए घणी ए कमाई, अकल बिना मैं तो ए बहुत कमाई, अकल बिना। मेरी पड़ोसण सत्संग में जांदी, मन्नै ए रोज बुलांदी। राम राम भाई सारे बण भाइयां न, काकी ताइयां न, बिजमाइयां न, यारी सुनाइयां न, सारे न राम राम। ठीक ठाक सारे मौज हो में, के कमा रहे हो? मशीन ला रही हूँ। 2 बज गए, 2 कोनी, 2:30 बज गए। 2, 1:45 तो बिजली गई थी, 1:45 गई थी। जिस दिन मशीन लावांगे ना, तकरीबन जाए है पहले ही। और उस दिन तो फिर घणी तावड़ी जावेगी। मशीन ला रखी थी, मखा ले कपड़े धो जाएंगे बिजली में, इन्वर्टर में कोनी धोने पड़ेंगे। तो बिजली में के धोना दे गया। यो पीछे टंग रहा है मेरा देसी जुगाड़ कड़न मसण का। बेबे ने बना रख्या है समित्र ने यो मच्छरदानी का। इसी सुथरी कड़न मसली जा, इस सारा मैल उतर जा। तो कपड़े के मैं एक बरके कुर्सी पे पड़े सैं, एक बरके और सैं ये। इन्हें काढ़ लूं और मशीन चालण लाग रही है, दो बरके और रह जाएंगे। तो सुखाया, हाँ, सूख जाएंगे कि मैं तो। और फिर डांगरां की सानी सुनी करूंगी। ये सुखा के आके पहले मैं चा बनाऊंगी। चा का टेम हो रहा दादी का। तो ये राम राम सारे ने। ईब टेक दिया मशीन आड़ै ल्याके नए बाथरूम में। पहले रहंदी उड़ै भीतर। कपड़े कपड़े धोंदे सारा आला आला हो जांदा। और वो बाथरूम भी भीड़ का था, यो सै पूरा बड्डा, मेरे ख्याल में 6 बाई 9 का सै, 8 का सै, इसा सै। तो आड़ै टेक दिया, एक लो परांटे की रह, और नहावा धोई उरान हो जाए, इसका तो छीट छाट भी कोन लागदी। और फिर जाडम भी ठीक रहे, ये थोड़ी श्यामी का घाम हो जाए ना, ठंड ठंड भी कोन लागे। तो दो तीन बरके धो दिए थे, केरा एक बरके और रह रहे थे। गेल गेले सुखा के आऊं थी, मखा सूख जाएंगे, जो सूख जाऊं ना, सांझ को उल्टा तार लिया। और देख, ये भी है, 2 दिन हो गए। एक कंबल और एक कोट, एक फिर ये लॉबी वाला कमरे की वा चादर बाहर ओड़ी, ऊपरे सूख, अगली कही दे कोनी। वो भी तार के ल्याणे, और तो तार ल्याई थी सांझ के, धोए उस दिन, और ये रह रही बताई। तो आज ले आऊंगी तार की ना, और ना काल घाम लकड़िया, ना आज घाम लकड़ै। देख किसे राशे करूँ हूँ मैं। और दिन हो गए मेरे ख्याल में, कै दिन हो गए, 3 दिन हो गए इस वीडियो ने बनी ने। बृहस्पतिवार, हाँ, बुधवार ने धोए थे, आज हो गया शुक्रवार, तो 3 दिन आप हो गए। या देखो नी, बेरा कोनी, साहिल ने गेरे सै क ना गेरे हैं भीतर। आड़ै दादी बैठी थी आंगण में, मैं इन्हें सुखा सुखा के आऊं थी छात छात में, साथ साथ जो सूख जाए थे, हलवे थे, वो उन अपना फिर नीचे तार ले आऊं थी। फिर हो गया चाह का टेम दादी का, मन्नै तो पी नहीं, मखा कोन जी करदा, ठीक अपना काम लाग रही हूँ। और फिर डकार डकुरान लाग जाएंगी, कुछ दिक्कत बन जाएगी तो फिर के करया था? हाँ, रोटी खाई थी केरा, रायता था उसका साथ। कोनी पींदी, मखा जी कोनी करया, एक रोटी खा ली थी, गाजर का रायता था। और टाल कर दी चाह की, तो फिर मखा ल्या दादी ने दे दी बना के। लाइट भाज गई थी, कै बजे जा ली थी? 1:45 बजे। जरूर तो उस दिन कतिये कोनी रहो, सारे फिर कपड़े इन्वर्टर में धोए। मखा इब टाल कर दूंगी तो सांझ के फिर 6 बजे आओगी जाके, इतना अंधेरा हो ले है। ले मखा न्यू धो लिया, देखी जाके, डबल आला सही तो इन्वर्टर, पहले सिंगल सिंगल के थे दो, उसमें कोन चलाया करती रही, इसमें तो चला लियो हूँ। फिर मखा ल्या चा बना दूँ पहले, और फिर पाछा संभालांगे। और मेरे ख्याल में 2:30 का टेम था, हाँ, 2:30 का ही था, बर्तन पड़े थे। और तो कर दिया था, एक काम का लाग गया ना, तो उस्से कै लागी रहूँ फिर। बस वो कोई काढण लाग ज्या, कोई उनमें ड्रायर में पाणी पात चलाण लाग ज्या, उड़ै खड़्या होणा पड़ै नलकी लेके न, नहीं वा मुस ज्या, लंबाई होगी ना, बाहर तै चलाणी पड़ै वाश बेसिन की टूटी सही समत है। भीतरली सै बाथरूम की, वा बेरा ना किसी सै। तो हाँ, 2 बज रहे, टेम बताऊँ थी यार। 2:30 कोनी बजे थे, 2 बज रहे हैं। मखा इब दादी नै चा बणा के दे आऊँ अर फेर मखा और कुछ काम करांगे। गाड़ के मंडासा अपणा अर जुटे रहा सारे दिन, मंडासा गाड़णा पड़ै कानां खातर, अर इब तो कानां पर सै भी कोनी। वो काम तावळा हो ज्या, बार बार में चुंदड़ संगवाणा को पड़ै ना। अर आड़ै कुण था खेत क्यार में, कोई घूंघट गाती का इसा काम कोनी पड़दा। नेक चोखा बड्डा सै उस हिसाब तै। अर किमे खुद भी बड्डे हो गए, के बालक रहे रहेंगे। ज्यां तो सारे काम दूसरा बळ होंदे जांगे इब तो। तो चा बण गई थी दादी की, दो चार उफाण ल्या के ना इसमें, फिर घाल की आधी रोटी लिया कर बस ओड़ पर। चा कै गेल, बोल्या खाली ले ल्यूँ तो चा सेध ज्या। अर आधी रोटी में वा सेधै कोनी। बाजरा की सांझ के गेहूं की खा लिया कर, तड़के बाजरा की खा ले। तो एक टेम गेहूं की पो ल्यां, एक टेम बाजरा की पो ल्यां। न्यू काम चल जा, बस खा ल्यां दो एक महीने, और तो घणा तो कड़ै खाया जा है। फिर गर्मी सी आ जा, जब गलदाई होण लाग जा, कालजा जळण लाग जा, न्यू हो जा है। दादी नै चा चू दे की अर कपड़े एक बर के और काढ़ की अर ऊपर सुखा की अर फेर आ गई थी म्हैंस्यां नै संभालण। मखा ल्या इन्नै बांध द्यां बाहर गाल में, तो बांध द्यूँ ना शायद एक आड़ै घाम सा चोखा हो ना, जब छाया में बंधी रहैं शायद घड़ी, अर फेर 3 बजे सी आड़ै बांध द्यूँ। इतना घाम भी मंदा हो ले अर छाया का भी लोआ लाग ले, चरै पीऊँ इतना। अरे होया नहीं सही, बर सानी नै खा के राजी कोनी हो। चून तै, चून पड़्या रह सारियां की खोर्यां में, अर इसे डप में ले खड़े रह सैं, अर जमा एक एक हाथ के आड़ लिकड़ आए। जो या दूध दे सै इसके तो चाट भी खा दोनों टेम। अर बेरा कोनी बुआ या दूध तो कटै है, बेरा कोनी हरे की मारी करै है। हरया ल्यावां कित तै बता, हरया मिल्या कोनी इबकै चमासे में भी। पाणी भर की खड़्या हो गया घणे मींह बरस की न, वो फिर आप टाल होगी तो ये जमा छक ली बेचारी। अर फिर शैम्पू लाग रह्या सै हंगा, कोई स्प्रे करै है, कोई खाद बगावै है, कोई पाणी देवै, किसी नै सड़ दे कर दी। मखा गाधड़ की ताल में बेर के पाकै हैं। या तो होगी तो अपणे हिसाब तै होगी। इतना फर्क सै ले, 5-10 दिन का फर्क पड़ ज्या भाई, थोड़ी और पहले में हो ज्या। तो इब तो होण नै हो रही सै, मेरे ख्याल में हो जाणी चाहिए 15 दिन में और। बाढ़ा लाण की सी एक बर की तो छोटी छोटी ये चुननी पड़ै है। अर हाँ साची वो कर लिया, एक बार दारू की स्प्रे कर ली। मतलब दारू तो न्यू कहूँ तावळी हो जाएगी, चाले पाट गए मखा। या भी माणस तो पिया ही पिया करदे, मखा या भी दारू पीण लागी, इसनै भी भाण लागी, मखा दारू पी की काम देवेगी। बोल्या बताओ उसनै करके देख ल्यां। तो पड़्या तो फर्क मेरे ख्याल में थोड़ा बहुत उसमें दारू की स्प्रे तै। और पाणी दे लिया दो बार, और खाद की स्प्रे इसकी यूरिया की मार ली दो बार, और ऊँ भी गेर लिया। ये मखा कसर रह जाए इनमें, सबके हम स्प्रे तै खाद तै उस तै चालण लग गया। पहले बुरकाया करदे या राख, गाम में तै आंदे न बरसम लेण, तो अपणा कट्टा में घाल ल्यांदे। अर जितना भी काट दे न बरसम नै, उतनी उसमें का बुरका जांदे। अर होया भी करदी। हो तो इब भी सै, फिर ध्यान सा ही कोनी दिया है। घाल के न रोज एक तसला भर की कुरड़ी में गेर आऊँ हूँ। अर कह ली एक दो बार, मिला इसनै कट्ठी कर दिया कर, क्या है, बुरका देंगे इसमें। या देखो नी रणदीप तो देखांगे देखा। तो भी बात बातां में डांगरां का चून मिला दिया है। सानी तड़के आली पड़ी थी, उससे मर अपणा ये बांध दी हैं सारे। तीन तो ये बड्डी सैं, दो छोटी काटड़ी सैं। पांच डांगर हैं बस। हाल फिलहाल इब का देणा खत्म होगा गर्मी में। नई पाई, नई बाजू सी का था भरोसा। और फिर सारी सही की तो होंगी तो इब होई सही है। या भी पहले नंबर आली भी होगी इब तो। अर हूँ देखो 2-3 महीन्यां में चेक करावांगे जब बेरा पटेगा। फेर रह गए थे आखरी आला गेड़ा ना, आखरी आला तो कांबण लाग रहा था घूमण, उस तै पहलड़ा रह रहा था यो। तो जराब थी वो ताड़ सारी इस घर से बटाएंग दी साहिल की। अर फिर इसने लेके थोड़ी थोड़ी लेके ऊपर चढ़ी, घणे लेके तो चढ़्या भी कोन जांदा, अर चढ़्या थोड़े में भी कोन जांदा। ये रेलिंग किसके, ये गज से सैं लोह आले, इन पकड़ पकड़ जब एक एक पैड़ी पर पां टेक टेक के न अर फिर दूसरी पर चढ़ना पड़ा है, जब जाके ना पड़काला थ्या हो, साथ थ्या हो से, कि मत ये ऊंचा घणा हो गया, पड़काला खड़्या घणा से, सीधा हो ना। अर उसमें तो ठीक रह जा। अर के मैं भाई खुद के भी पराक्रम थक गए। के बात होया कर, मेरे दादी कहा करदे, बोले, "थके पराक्रम शेर के अर गधे गाम के मां।" तो भाई वो काम हो रहा है, पराक्रम थक गए इब। ना तो दब्बड़ दब्बड़ कै चक्कर काट देंदे, न्यू ना बेरा, इस पड़काल के तो नहीं कटे हैं। आड़ै आए इतना तो थके लिए थे। पहले बीमारी तो थक लिए थे, पहले तो कती कोन चढ़्या जाया करदा। बालकां नै कंदी, भाई लेके जाइयो, सुखाइयो, वा थायराइड होई है जब हाइपर, इसमें घणा दम उखड़्या करे। अर बेरा था कोनी, लाम्बी चाल गई, डॉक्टर कै जा कोनी। तो बहुत बारी डॉक्टर कै पूंची, जब गई तो ले गाम में गई किसे कै, और बहनी भी गई, फिर चेक करवाण गई इसने, ये ठोरे ठारे से दुखण लागे हाथ हूथां के। जब डॉक्टर ने बताई, मखा कदे गठिया बा, वो चेक कराण गई थी। फिर ये सारे लक्षण देख के डॉक्टर बोल्या, "भी वो थायराइड का और कर दूं?" बोल्या, "आंटी।" मखा, "भाई कर दे थायराइड का भी।" जब बेरा पट्या था, जब देख्या तो 6 ग्राम तो खून पाया, अर मोकळी थायराइड बढ़ी अर घटी अर निरे रासे छड़े पाए। जब आराम होया तो भी राम राम सारया ने, कपड़े सुखा दिए हैं सारे। सांझ का टाइम हो गया 3:30 का। तो चैनल ने अपना सब्सक्राइब कर लियो, मन्ने कमेंट कर दियो। आज तो अपने कमेंट शुरू कर दिए हैं, किसी ने कुछ एक कमेंट कर रखा था बाहर ने, के रोज के दिखावा सै, के दिखावा, समझ नहीं आया। तो भी के बनाना है, के दिखाना है, के देखोगे, बता दिया करो कमेंट करके न, वो ही दिखा देंगे और वो ही बता देंगे के बूझना है। तो इब राम राम सारया ने। कई बाण बुझे हैं, बाण बेटी भी कड़त सो, कड़त सो, नहीं जुड़ा हुआ तो भी मित्ता थल बहनी तो सुम। तो राम राम भाई सारया ने, फिर मैं।